वो बाणशिर्या तुगे मुस्कोट रंगोवपाक राव राव तुका दाखयता चान्स पडटा म्हणून पळयता अशें बाणशिरे पिनून उडयतले मुगो आज शिवोंक मेवचें ना तुका गेल बाणशिरे बरेंच जाला पोन्ने राव मुस्कोट पळय कशें रंगयता पळय तें हांव मुगो स्टेप बाय स्टेप काम कोत्ता गो कळ्ळें मुगो इक्का आनी छक्का मुगो लास्टाक काडटा भायर कळ्ळें तुका पयलीं काडना पयलीं काड मुगो मजा नासता मागीर स्टोवली काडटा मातशें काडटा बाणशिर्या ओ बाणशिर्या आं कित गो चड स्मार्ट समजता कित म्हूण स्मार्ट समजता गो तूं जिवाक सगळें तुगेलें प्लॅनिंग फेल वता मुगो सगळें तुगेलें प्लॅनिंग फेल वता मुगो आं तोकली कित कोत्ता गो तूं खाजोयता फातोराक मारून फोडून उडय गो नाल्यार कोट्टी घे मुगो आनी कोट्टेन उदक घाल कित गो आनी बरो वास घे कोट्टेचो जीव दिवं नाका पातकां कोण भोगतलो पातकां जीव दी म्हटला तुका पातकां भोगूंक जाय मुगो राव तुका येंद मरण ना पातकां भोग तूं कित गो बरें तर चल